सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चुनाव आयोग लोकसभा 2024 के तैयारी शुरू कर देलक। यूएई के राष्ट्रपति के साथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलका गुजरात में रोड शो। उत्तर प्रदेश में महागठबंधन के बीच सीट के बंटवारा पर सकारात्मक बात विचार होयल। 12 जनवरी के फिर होयल बातचीत। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलका कि जबले जिंदा ही हिंदू मुसलमान न होवे देव। 22 जनवरी के उत्तर प्रदेश में दारू, मांस के साथे साथे स्कूल कॉलेज भी रहत बंद। राम मंदिर में लगावल गेल सोना के मुख्य दरवाजा। बिहार में नया बनल खेल विभाग मुख्यमंत्री नीतीश कुमार अपना भीर रखतन। देहरादून में क्लोरीन गैस के रिसाव से कैकन आदमी के आंख में होयल जलन, कुछ आदमी बेहोश भी हो गेलन। ईडी पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी, उनकर बेटी मीसा और हेमा के खिलाफ चार्जशीट जारी कैलक हे। सीईओ सूचना सेठ अपन 4 साल के बेटा के हत्या कर देलक। बांग्लादेश में आज नवनिर्वाचित सांसद सभे के दिलावल जायत शपथ। दक्षिण कोरिया में कुत्ता के मांस खाए पर लगावल गेल रोक। फ्रांस में ग्रेबियन अटल बनलन सबला युवा प्रधानमंत्री। चीन कैकन गो उपग्रह छोड़ल हे। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर बोध गया में निगमा मोंचल चेनियो पूजा कल से होए। जिला पार्षद अध्यक्ष नैना देवी आउ उपाध्यक्ष शीतल यादव के कुर्सी रह गए सलामत। गया टीसन पर एक बच्छर में बिना टिकट यात्री से वसूलल गेल 37 करोड़ 90 लाख रुपया। और अब कुछ खेल के समाचार। 39 खिलाड़ी के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू देलन खेल पुरस्कार। चिराग शेट्टी और सात्विक के भेंट आयल मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार। दक्षिण अफ्रीकी खिलाड़ी केशव महाराज कहलका कि राम सिया राम भजन से बढ़ा है मन में आत्मविश्वास। 10 मीटर एयर राइफल में रुद्राक्ष और मेहलू के भेटायल स्वर्ण। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।